मोना सेन, एक ऐसा नाम जो आज किसी परिचय का मोहताज नहीं, मगर कभी गुमनाम था यह नाम, जिसे अपनी कठिन परिश्रम और कुछ कर गुजरने की चाह ने आज बुलंदियों पर लाकर खड़ा कर दिया है। मगर कहते हैं ना कि ठान लो तो जीत है और मान लो तो हार। यह कर दिखाया छत्तीसगढ़ की सबसे लोकप्रिय अदाकारा, स्टेज की क्वीन मोना रेखा सेन ने। मोना जी की जर्नी, सफर कोई कहानी से कम नहीं, जहां उनके संघर्ष, उनकी मेहनत और उनका जुनून, तीनों का संगम है ये। रेखा सेन जो नाम हे, मोर स्कूली नाम हे। अउ मैं कलाकारी लाइन में आए तो पापा घर में मोला मोना मोना कहे, मोनू बेटा, मोनू बेटा कहे। तो वही ला मोर चाचा मतलब ओला मोना करिस हे। बाकी मोर नाम तो रेखा सेन हे स्कूल में। अउ कोई भी कलाकार अगर आगे बढ़थे या फिर कलाकारी लाइन में आथे तो कहीं ना कहीं से पहली जिंदगी तो स्ट्रगले रहिथे ओकर मन के, तब जाके ये मुकाम तक पहुँचथे। तो वैसे मोरो लाइफ ह शुरू में ऐसे रहिस हे कि कलाकारी लाइन तो मोला चुनना है ही नहीं है। हमर पिताश्री जो रहिन हे, वो ह टीचर रहिन हे। तो एक जो मध्यवर्गीय परिवार के सोच होथे कि मैं अगर टीचर हूँ तो मोरो बेटी मन ह नौकरी करे, ऐसे ओमन के सोच रहिस हे पापा के। डॉक्टर बन जाए, इंजीनियर बन जाए, ऐसे पापा चाहे। लेकिन मोला शुरू से एक रहिस कि डांस करे के बहुत इच्छा रहे, पब्लिक के बीच जाए के मन लगे। तो मन रहे कि ऐसे भी मैं स्कूल में जब कार्यक्रम वगैरह करूँ तो फर्स्ट प्राइज मोला मिले, चाहे डांस होए, चाहे सिंगिंग होए, चाहे कुछ में भी। तो मोला अच्छा लगे कला, मोला बहुत पसंद रहे कलाकारी लाइन लूँ करके। पर चूँकि मोर पापा ला नहीं रहे कि कला लाइन में जाए, ये उतना ऐसे करके, तो यहाँ से स्टार्ट होइस हे। तो पहली बार मोर चाचा जी हे जोगेंद्र सिंह ठाकुर, ओकर दूज के चंदा नाम के लोक कला मंच रहिस हे। तो उस समय चाचा ला लगिस कि ये तो अच्छा डांस करथे, क्यों ना ही एला हमन अपन कार्यक्रम में बुलाए जान। तो पापा मना करिस एक दो बार, तो दो चार बार ऐसे हो गए कि चाचा स्कूल में आए तो स्कूल डाहन ले मैं भाग जाऊँ कार्यक्रम देहे बर। तो इस टाइप के मतलब मोर जर्नी स्टार्ट होइस हे। कोई ऐसे स्टेज नहीं रहिस जेमे मोर नाम नहीं चले। एकर सेती मैं एक कार्यक्रम के बाद दूसरा कार्यक्रम, तीसरा कार्यक्रम करते करते यहाँ तक, फिर मैं खुद के अपन एक स्टेज चालू करेंव। मोर खुद एक कार्यक्रम चलिस हे मोना सेन लोक कला मंच। अउ कोई भी काम ला करबे तो शिद्दत से करे ल पड़थे। अउ मैं शिद्दत से शुरू करूँ, मैं तो भगवान भरोसा आदमी रहूँ। मतलब मोर लाइफ पूरा आज भी अतके उम्र हो गए हे, मैं ईश्वर से बड़े मोला कोई समझ नहीं आए। बड़े बड़े मंच में जात हूँ, नेता मंत्री, अब मैं तो खुद में एक नेता बन चुके हूँ, मंत्री बन चुके हूँ। तो बड़े लोगन के बीच जब जात हूँ ना, तो मैं खुद आँख ला बंद करके भगवान बचा लेबे प्रभु, मोला तो कुछ समझ आए नहीं। तो मैं साईं के भक्त हूँ, मोर माता पिता ही मोर भगवान हे, माता पिता ला बहुत ज़्यादा मानत हूँ। आइडल के लिए आप मन मोला कहे हो, तो मोर आइडल ही मोर माता पिता हे। मैं जीवन भर उही मन ला देखे हूँ, कभी शादी नहीं करे हूँ, नौ बच्चा ल गोद ले हूँ, ऐसे धीरे धीरे करके यहाँ तक पहुँचे हूँ। आगे भी मोर इच्छा अतकीच हे कि जो भी मिले ईश्वर के दया से मिले, चाहे मैं कलाकारी लाइन से, फिर आज एक मैं सोशल में हूँ, दूसरा बात समाज सेविका हूँ, मिनी माता सम्मानित हूँ, ब्रांड एम्बेसडर हूँ। भारत के प्रथम महिला केश कल्याण बोर्ड के चेयरमैन जब मैं बने हूँ, मोर लाइफ के सबसे बड़े खुशी वो दिन रहिस हे। वो दिन भी मैं अपन मम्मी के चरण में गिरे हूँ, काबर वही मोर भगवान हे, पिताजी मोर भगवान हे। और आज जो भी हूँ ईश्वर के कृपा से हूँ, बाबा जी के कृपा से हूँ। आगे लक्ष्य मोर ये है कि जो मैं अच्छा काम करते जाऊँ, मोर कोई ध्येय नहीं किसी ल तकलीफ देना, काबर हर व्यक्ति अगर अच्छा काम नहीं करही, सच में नहीं रही तो आगे नहीं बढ़ सके। आज मोना सेन एक सफल अभिनेत्री है, छत्तीसगढ़ की बेटी है और समाज सेविका है, जहां मोना सेन राजनीति में भी दखल रखती है और पूर्व सरकार में राज्य मंत्री दर्जा प्राप्त थी। भगवान में अटूट आस्था रखने के साथ-साथ परम साईं भक्त मोना सेन का सफर अभी खत्म नहीं हुआ है। यह सफर निरंतर जारी रहेगा, जहां मोना सेन समाज में और बेहतर कार्य करना चाहती है, लोगों की सेवा कर उनसे आशीर्वाद लेना चाहती है। माँ की लाडली प्यारी बिटिया हमेशा माँ के चरणों में अपना स्थान ढूंढती है और अपनी सफलता का श्रेय माता पिता के चरणों में अर्पित करती है।